सरकार ह बाहरी कलाकार मन ल 6 एकड़ जमीन देहे के घोषणा करे रहिस, जेकर विरोध म नगर निगम कार्यालय सुपेला भिलाई म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी अउ सर्व छत्तीसगढ़िया समाज द्वारा आपत्ति दर्ज करे गे रहिस, जेकर तहसील कार्यालय म सुनवाई बर बुलाए गइस। तहसीलदार कार्यालय तब्दील होए के हवाला दे के सुनवाई के तारीख बढ़ा दिए गइस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ सर्व छत्तीसगढ़िया समाज के लोगन द्वारा विरोध प्रदर्शन करे गइस। साथ ही शासन प्रशासन ल चेतावनी दिहिन। संगठन के जिला दुर्ग अध्यक्ष अरुण गंधर्व कहिस के छत्तीसगढ़ के एक एक बीता भुइयां म सिर्फ छत्तीसगढ़िया मन के अधिकार हे। वर्तमान सरकार अगर परदेसिया या गैर छत्तीसगढ़िया कलाकार ल जमीन देही, त छत्तीसगढ़िया समाज चुप नइ बइठय, एकर जोरदार विरोध करही। विरोध म छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला दुर्ग के मीडिया प्रभारी किशन ठाकुर, दुर्ग ग्रामीण प्रभारी कामेश साहू अउ बड़े संख्या म सेनानी मन शामिल होइन। छत्तीसगढ़िया समाज ला एक सुनवाई के अवसर में बुलाए गे रहिस हे, अउ वो अवसर रहिस हे कोई बाहरी कलाकार, जेन कलाकार के ना यहाँ छत्तीसगढ़ के संस्कृति से लेना देना हे, ना छत्तीसगढ़ के परंपरा से लेना देना हे, भौंडापन दिखा के अनावश्यक रूप से छत्तीसगढ़िया समाज मन ला बिल्होरे के बूता करथे। ओखर कहे म हमर माननीय मुख्यमंत्री जी हमर छत्तीसगढ़िया समाज के अवहेलना करके एक जेन संस्था के, जेन समाज के हमन ला जानकारी नहीं छत्तीसगढ़िया समाज ला, वो मन ला 6 एकड़ भुइयां अलॉट करे हे। पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया सर्व समाज ये बात के जबर विरोध करत हे अउ आपत्ति दर्ज करे हे एमा। अउ ये बात ला हम ये वीडियो के माध्यम से प्रशासन, शासन, सरकार तक पहुंचाना चाहत हन कि खबरदार, यदि आप मन छत्तीसगढ़िया मन के भावना से खिलवाड़ करके छत्तीसगढ़िया मन के इच्छा के विरुद्ध अइसना परदेसिया समाज ला हमर छत्तीसगढ़ के भुइयां ला खैरात में बांटे के भी प्रयास करहू, त आप ये बात ध्यान में रखव। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।